गंगा हे, गंगा हे, गंगा हे, गंगा हे। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, बाबा गोसाई दास जी महाराज लिखिस कि लिंग थापि विधिवत करि पूजा, और शिव समान प्रिय मोहि न दूजा। आप दक्षिण भारत में अगर यात्रा करे बर जाबो, तो कोनो कोनो मन बाबा गोसाई दास जी महाराज के ऊपर प्रहार भी करिस कि ये रामचरित मानस तो सिर्फ काल्पनिक हे, ये रामायण के कोई अस्तित्व नहीं हे, सिर्फ काल्पनिक ये ग्रंथ हरे, फेंक फेंक के लिख दे तुलसीदास कथे। तब आप ना ये कथा प्रसंग के माध्यम से अभी भी आप दक्षिण में अगर यात्रा करे बर जाहू ना, तो दक्षिण में रामेश्वरम शिवलिंग, जेकर 12 ज्योतिर्लिंग में गिनती आथे, ओकर स्थापना भगवान श्री राम के द्वारा ही करे गे हे। और ये वही लिंग थापि विधिवत करि पूजा, और शिव समान प्रिय मोहि न दूजा। भगवान शिव ल मनाए के एक अथक प्रयास भगवान श्री राम के द्वारा। कब? आप हमन सबो जानत हन, जब भी हम अपन जीवन में कोई बड़े कार्य करथन, चाहे हम घर बनाए के कार्य करबो, चाहे हम बर बिहाव करथन घर में, चाहे अउ कोई बड़े संकल्प हम उठाथन जीवन में कि हमर भगवान, ये हमर मनोकामना आप पूरा कर दो, तो ओकर से पहले हम अपन इष्ट ल याद करथन। करथन कि नहीं करन दीदी हो? जेला भी मानथन, चाहे राम ल मानन, चाहे हम कृष्ण ल मानन, चाहे शंकर ल मानन, चाहे कोई ल मानन हम, है ना, चाहे नारायण जी ल मानन, चाहे कोई ल भी मानन, जेला भी हम अपन इष्ट मानथन, वो भगवान ल जरूर हम याद करथन। यहाँ पर तो भगवान हे ते अपन जीवन के सबसे बड़े, है ना, सबसे बड़े उद्देश्य के पूर्ति करे बर जात हे। ऐसे तो बोले भैया कि परमात्मा के अवतार ही धरा में होए काबर, तो बोले कि अनेकों हेतु, राम जन्म के हेतु अनेका और परम विचित्र एक ते एका। लेकिन सबसे बड़े उद्देश्य तो गीता में बताइस भगवान कि यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारते, अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानम सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। भगवान जो है वो अधर्म के विनाश करे बर, है ना, धर्म के ध्वजा ला फहराए बर लंकापति रावण के विनाश करे के संकल्प उठा ले हे। निश्चरहीन करौं मही भुज उठाए प्रण कीन्ह। भगवान जो है वो निशाचर विहीन ये धरती ला करे के संकल्प उठाए हे। और आज भगवान जो है वो उही संकल्प के पूरा करे बर 18 पदुम जूठा बानर ल लेके लंका नगरी में चढ़ाई कर चुके हे। राम सेतु के निर्माण करे जा चुके हे, है ना? और समुद्र के ए पार आके भगवान जो है वो बस लंका नगरी में चढ़ाई करइया रथे ना, तो ओ पार जाए से पहले भगवान जो है वो महा, है ना, जो रामेश्वरम ज्योतिर्लिंग के स्थापना भगवान एकर करत हे। कहीं ना कहीं भगवान भोलेनाथ जी ला मनाए के पीछे भगवान राम के कोई तो उद्देश्य रिहिस होही। ये भगवान शंकर कोन हे? तो बोले कि ये रावण के गुरु हरे भैया, है ना, रावण के गुरु। और ये शंकर कर रावण हे तेहा अइसन वाला भक्ति के प्रदर्शन करे कि सादर शिव कहु शीश चढ़ाए और एक एक के कोटिन पाए। यही लंकापति रावण हरे जो भगवान शंकर कर एक बार नहीं दाई हो, अनेकों बार अपन सिर ला काट काट के, काट काट के भगवान शंकर ला मनाए। अब ये करा भगवान श्री रामचंद्र जी हे ते, एकर विचार करिस होही, हो सकथे कि शंकर भगवान हे ते तो अवघड़ दानी हे, कहीं लंकापति रावण हे ते लंका विजय करे ल जावत हो, अउ हो सकथे मोर ले पहिली कोई भगवान शंकर ल अपन वचन में फंसा मत डरही कि राम अउ रावण के युद्ध चलही त आप ल मोर मदद करे ल पड़ही। तेकर ले अच्छा भई, मिही ह ओकर इष्ट ल पहिली मना लेथों, है ना? ओकर गुरु ला मैं अपन पक्ष म पहिली में मना लेथों। अब ये करा, शंकर प्रिय मम द्रोही और शिव द्रोही मम दास। भगवान शंकर हे ते स्पष्ट कर दिस कि अगर मोर भक्ति, भगवान श्री रामचंद्र जी हे ते, क्षमा करहू, स्पष्ट करिस कि मोर भक्ति पाना हे तो ओला भगवान शंकर के भी भक्त बने ल पड़ही। और अगर भगवान शंकर के भक्ति ल पाना हे जीव ला, तब मोरो कम से कम भक्ति करे ल पड़ही। काबर? ये दोनों के बीच में ना बड़ा अटपटा वाला रिश्ता। कइसन? तो बोले कि स्वामी सखा सेवक सिय पिय के। अइसे तो बाबा तुलसी जो हे वो, ये रामचरित मानस के ना जो रचना हे ते चार आधार स्तंभ लेके करिस। पहला स्तंभ हे समन्वय के, दूसरा हे भैया संगठन, तीसरा युग धर्म और चौथा हे लोक मंगल के कामना लेके ये रामचरित मानस के रचना करे हे बाबा तुलसी हे ते। ये कथा प्रसंग जो हे ना, वो समन्वय के कथा प्रसंग हे। जब बाबा तुलसी जो हे वो रामचरित मानस के जब रचना करिस, तो वो समय ना दू ठन वाला दल में भारी लड़ाई चले दीदी हो। अभी भी धर्मांतरण मन के चलत हे नहीं, भारी जोर तोर, है ना? कोई हे ते मन अल्लाह ल मानत हे, कोई ईसु ल मानत हे, कोई राम ल मानत हे, कोई खाटू श्याम ल मानत हे, है ना? वहू समय भक्त के दो श्रेणी रिहिस हे ये दुनिया में। एक श्रेणी कोन रिहिस तो बोले कि एक ठन विष्णु के उपासक रिहिस हे, जेला वैष्णव कहय, अउ दूसरा शैव उपासक रहय, जे भगवान शंकर के वो समय भक्ति करे। अब ये दोनों झन में ना बहुत टकराव की स्थिति रहय। विष्णु के मानने वाला बोले कि नारायण से बड़े संसार में कोई नहीं है, और शंकर के मानने वाला भक्त मन बोले कि हमर भगवान महादेव ले बड़े कोई दुनिया में देव ही नहीं, है ना? दुनिया में कोई देव ही नहीं। काबर देखे हो, चौमासा म जब नारायण जी जाग जथे त सिर्फ भगवान जागत रथे, महादेव हे ते हा। कोनो कोनो मन पूछिस घलो कि कइसे भई सब देवता मन ह सूत जथे त भगवान शंकर के पूजा होथे कथे, तब बोलिस कि देवता मन हे, देव मन सोथे भैया, जागने वाला तो सिर्फ महादेव कहलाते हैं, महादेव कहलाते हैं, महादेव कहलाते हैं। और ऐसे महादेव भगवान शंकर, है ना, जेकर शिवलिंग के स्थापना करत हे, पूजा के स्थापना करके कहीं न कहीं समाज ला ये संदेश दे के प्रयास करत हे बाबा तुलसी जो है वो, कि हमर मन के नजर में भगवान अलग है, चाहे कृष्ण कहो या राम, है ना, दुनिया में दो ही प्यारे नाम, है ना, कि जेला मानना है तेला मानो, लेकिन ये भगवान तो सब एक ही है संतो। ये हमर मन के नजरिया है, हमन बांट के रखे हन भगवान ला, भगवान कतई अलग नहीं है। अब ओकरे कारण ना बाबा तुलसी जो है वो समन्वय बनावत समाज ला संदेश दे के प्रयास करत हे कि शिवद्रोही मम भगत कहावा, अउ सो नर सपनेहुँ मोहि न पावा। कि शिवद्रोही मम भगत कहावा, भगवान शंकर के अगर द्रोही होए के बाद भी अगर कोई विष्णु के भक्त बन जही, तो का वोला भक्ति मिल जही? नहीं मिल सके भैया। इतिहास में ऐसे कई ठन उदाहरण हे, लेकिन आप अउ हम जरूर जानथन कि माता सती के पिता प्रजापति दक्ष, है ना, जो भगवान विष्णु और ब्रह्मा मन के बड़े-बड़े उपासक रहे, लेकिन भगवान शंकर से द्रोह रखे। परिणाम का होइस? आप अउ हमन सबो जानत हन कि बोकरा के मुड़ी लगाए लाग गे रिहिस हे, है ना? तो कहीं ना कहीं ये जहां पर मैं है वहां पर भगवान का वास हो नहीं सकता। जहां मैं तहां राम नहीं, और जहां राम मैं नहीं, और हृदय गली अति सांकरी जेमे दोनों ना समाही। तो आवो चर्चा करे के फिर ले प्रयास, जुड़े के कोशिश करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, बाबा गोसाई दास जी महाराज ये ते लिखिस कि शंकर प्रेम द्रोही और शिव द्रोही ममता, सियावर रामचंद्र की जय। बताएंव कि शंकर भगवान से द्रोह करके प्रजापति दक्ष ल कइसन मिलिस, है ना, जीवन बकरा के सिर लगाय ल पड़ गे कि नहीं पड़ गे? वहू तो एक प्रकार के नरक हरे का दीदी हो, हरे कि नो हे, है ना? अब दूसरी बात, शंकर प्रिय मम द्रोही, भगवान शंकर के प्रिय कोन रहिस हे? पहिली ल बताय रहेंव कि हजारों बार, कइयों बार अपन सिर ल भगवान शंकर के चरण में चढ़ाने वाला कोन? लंकापति रावण, है ना? जे लंका नगरी ले भी भूरसी दक्षिणा मांग के लाने रहिस भैया भगवान शंकर कर ले। अतेक जन ओकर भक्त, है ना? सही हरे कि नो हे भाई हो? कथा सुने हो कि नहीं सुने हो? हैं? माता पार्वती एक बार भगवान शंकर ले झगरा लड़िस कि जतेक दिन ले लाने हस स्वामी, रात दिन यहाँ पहाड़ पर्वत में मोर राखे हस, बड़े बड़े अउ देवता मन घर जाथों त महल अटारी, अउ हमर घर कुछु नहीं है, बने हस अवघड़ धानी, है नी? एकाकनी मोरो बर कुछु बना देते हो, अइसे कथे। मैया पार्वती के बात ला सुन के भगवान शंकर कहे रहिस हे, हमन कहाँ के साधु सन्यासी बैरागी पार्वती, हमन ला अइसन वाला संपत्ति हे ते नहीं पूरे वो, संतोषम, है ना, फलदायकम कहे, जतकी मिल गे ओतकी खुश रह कथे। मैया कथे, नहीं, हमू ल चाहिए घर, अइसे कि सोना सोना के महल बनाइस। अउ पंडित कोन ला बलाइस? रावण ला बलाइस। अउ अइसे रावण हे ते दक्षिणा मांगिस भैया, वो महले ल उड़ा के ला लिस, है ना? तो आज भगवान शंकर के इतना प्रिय, भगवान शंकर नहीं कहि घलो नहीं कहे सके रहिस, ओकरे सेती ना पार्वती गुस्सा के कहे रहिस हे, जा भी लेगबे त लेग जा रावण, लेकिन ये लंका के ना विनाश मैं हीच करे बर रहूं कहि के। अब भगवान हनुमान के पूंछ में कोन रहिस हे? माता पार्वती रहिस, उही लगाए रहिस लंका म आगी। आज वो, है ना, जो भगवान शंकर ला अत्यंत प्रिय लंकापति रावण, लेकिन द्रोही काकर रहय? भगवान राम के। लंकापति रावण हे ते कभू भी भगवान के नाम ला प्रेम से नहीं लीस दाई हो, है ना? जब भी बात करतिस ना भगवान श्री राम के बारे में तो का कहे? उस तपस्वी, अरे वो भिखमंगा, अरे वो भिखारी, अरे वो तो इतना गए बीते है कि ओकर बाप हे तहू निकम्मा समझ के अयोध्या ल निकाल दिस, अइसे कहे, है ना? कभी भी भगवान के नाम ला राम कहे कोशिश नहीं करिस, लेकिन कब लिस? जब मरे ल धरिस ना तब लिस, है नी? अंतिम बेरा में एके घांव भगवान के नाम ला ले रिहिस हे, है ना? कहाँ राम रन हतौ पचारी। जब मरे ल बर धरिस नहीं लंकापति रावण, तब बौखला के एके घांव भगवान के नाम ला ले रिहिस हे। अब परिणति का होइस भगवान ला, है ना? भगवान जो है वो रावण ला सायुज्य मुक्ति दे रिहिस। अब एकरे सेती तो माता मंदोदरी जो है वो भगवान के गुण गाए रिहिस ना। संसार में ऐसी कोई पतिव्रता नारी नहीं होही जेन आदमी हा ओकर सुहाग ला मिटा दिही, ओकरे गुण गाही का कोई पतिव्रता नारी, भारतीय नारी हे तेहा? अब भारत के त नो हे, खैर, वो लंका के नारी रिहिस हे, लेकिन कोई भी सौभाग्यवती नारी दुनिया के कही का? नहीं कहे। लेकिन माता मंदोदरी हे ते भगवान ला धन्यवाद दे रिहिस कि वाह परमात्मा, हे राम, आपके समान दयालु तो कोई दूसरा हो ही नहीं सकता, ये तो सिर्फ आप ही हो सकते हैं, है ना? तो एकरे सेती भगवान शंकर और भगवान राम जो है वो अलग है ही नहीं सज्जनों। पहले ही बता चुके कि तीन तीन संबंध हे भगवान के साथ में, है ना? कब भगवान हे ते सखा बनथे, कब स्वामी बन जही, कब सेवक बन जही। और आज भगवान राम हे ते ये समाज में समन्वय स्थापित करना चाहत हे, ये दुनिया के आदमी मन ला बताए के कोशिश करत हे कि अपन सिक्का चलाए बर ना ये धर्म ला मत बांटो, ईश्वर ला मत बांटो, क्योंकि ईश्वर तो एक है। और कहा भी तो गया कि जीव अनेक एक श्रीकंता, भगवान सिर्फ एक है सज्जनों, ये जीव ही अनेक है, है ना? तो आऊ बाबा गोसाई दास जी महाराज ये ते लिखिस कि जे रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजी मम लोक सिधरही, सियावर रामचंद्र की जय। किहिस कि जेन हे ते हा ये रामेश्वर के दर्शन करही, तो अब ये रामेश्वर हरे कोन? जतेक बेले बैठे हूं मैं बतावत हूं, दक्षिण में भगवान श्री रामचंद्र जी हे, तेकर द्वारा रामेश्वरम शिवलिंग के स्थापना करे गे हे। जैसे भगवान कुलेश्वर के बारे में मैं सुने हों चर्चा, सही हरे कि गलत हे त नहीं जानों, आप मन नजदीक वाला हो, मैया सीता जी हे ते स्थापना करे हे, अइसे सुने रहे हों भाई मैं। हाँ, सही हरे कि नो हे, दाई माई मन जानही। जब वनवास काल में भगवान हे ते वनवास गमन करिस ना, श्री सीताराम जी हे ते इही डहर ले रेंगे हे कथे। कतका पवित्र हे, पावन हे हमर ये, कहा जाए कि छत्तीसगढ़ के भूमि जेमे भगवान के पग धरे हे, है ना? भगवान श्री सीताराम जी हे ते विराजमान हे। अउ आप मन तो रात दिन महानदी के जल में स्नान करत हो दाई हो, आप मन के तो पाप मन हे ते मन अइसने धोवा जात होही, है ना? हमन ला अवसरेच नहीं मिले। पाप तो अइसे कर ही नहीं सके कोई जीव हे तेहा, काबर भगवान के इच्छा के अनुसार ही जीव होए, वो कर्म करथे भैया। फिर भी मन में होथे कि हमर मन से छोटे मोटे पाप होवत रथे, है ना? तो देखो, ये भगवान जो राम के द्वारा रामेश्वरम के स्थापना करे गे हे, तो कोनो कोनो मन किहिस भैया कि ये रामेश्वरम है कौन? तो बाबा गोसाई दास जी महाराज और संत लोग सूत्र देते हैं कि रामस्य सः ईश्वरः रामेश्वरः कहा। जो राम का ईश्वर है ना, वही रामेश्वरम कहलाया है। अउ अइसन रामेश्वर के अगर दर्शन करबो और माता गंगा के जल ला ला के अगर ओमे जीव हे ते चढ़ा दिही ना, तो बोलिस कि भगवान हे ते, है ना, ओकर लोक में जीव के निवास हो जाही। ये पुनरपि जन्म पुनरपि मरणम के पाप से जीव हे ते मुक्ति पा लिही कहे हे दाई हो। लेकिन आज देखथन कि समाज के विडंबना का हे। आज विधर्मी मन आके हमर हिंदू समाज ला, संस्कृति, जो सनातन संस्कृति हे तेला तोड़े के काम करत हे, दुष्प्रचार करे के काम करत हे। आज ये हिंदुत्व जो है वो संकट में पड़ गे हे भैया, ये सनातन धर्म जो है वो खतरा में पड़े हुए है। आज हमला जागे ला पड़ही और ये अपन सनातन धर्म के सम्मान करे ला पड़ही, याद रखो, है ना? नहीं तो फिर एक कनी तबीयत खराब होवत हे तान काय काय पानी पियाए बर हालेलुया हालेलुया कहि केहे बर आ जाथे। आथे कि नहीं आए? एती आत होही कि नहीं आत होही, नहीं जानन। हमर क्षेत्र म ना भारी धावा बोल चुके हे ओमन हा, है ना? खुद के हमरे गांव म बहुत अकन धर्मांतरण के केस हे। हमार संस्कृति जो है वो, सनातन धर्म जो है वो खतरा म पड़त हे। याद रखो, अगर श्रद्धा होही ना तो फिर, है ना, बस बुलाए के जज्बा होना चाहिए। अरे कौन कहता है कि मेरे ईश्वर का दीदार नहीं होता? अरे कौन कहता है कि मेरे ईश्वर का दीदार नहीं होता? आदमी खुद उसके लिए तलबगार नहीं होता। अरे बनाना पड़ता है, अरे बनाना पड़ता है खुद को माता सबरी और भक्त प्रहलाद, वरना यूं ही मेरे राम और नरसिंह का अवतार नहीं होता, वरना यूं ही मेरे राम और नरसिंह का अवतार नहीं होता। आइए, बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। हरि, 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 हरि। भव पार किया। बोल सियावर रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी सज्जनों, बाबा गोसाई दास जी महाराज एती लिखिस कि होई अकाम जो छल तजि सेई, भगति मोरी तेहि शंकर देई। किहिस कि जो अकाम होके, अर्थात बिना काम होके, छल कपट ला छोड़ के मोर भक्ति करही, ओला भगवान हे ते मुक्ति दिही कथे। वास्तव में का जीव हे ते हा अकाम, अकाम मतलब बिना मन के इच्छा के। का कभू भगवान ला भजे के कोशिश करे हन? देखो दीदी हो, जब भी हमन भगवान से लगन लगाथन ना, तो मन में जरूर कोई ना कोई कामना हमर रथे। रथे के नहीं रहे दाई हो, बने बताओ, है ना? सुनत हो नहीं वो? देख ना, मोला चिल्लाए लाग जथे। कैसे? मैं ये कहत हों कि भगवान कर जाथन नहीं का कि तन मन धन ये जीवन सब कुछ है तेरा, तेरा तुझको सौंपता तो क्या लागत मेरा। ओम जय जगदीश हरे। पूजा करत हन भगवान के, का कहत हन? भगवान, ये तन भी तेरा, धन भी तेरा, है ना, ये जीवन भी तेरा, त का दे देथन का भगवान ला? दे देथन का कथों दाई हो? नहीं देवन। हमन तो सिर्फ अउ सिर्फ ना भगवान ल छल करे के कोशिश करत रथन। कैसे जानथो वो? जरूर बोलत रथन कि प्रभु ये सब कुछ तेरा है, त भगवान कर जाथन तन चिरहा नोट ल काबर चढ़ाथन? आई बताओ ना, है नहीं? वो वस्त्र चढ़ाथन जे वस्त्र में हम अपन शरीर ला नहीं ढाक पान भैया, है नहीं? दुकान वाला भैया कर कोई जाबो अउ कही देबो कि भैया हमला पूजा के लिए वस्त्र चाहिए, त का 5000 के लुगरा ल दिही वो, चढ़ा देबे माता रानी में कही के? चढ़ाही? नहीं दीदी हो, 51 रुपया के चुनरी लान के दिही, ये दे दीदी, ये दे हाबे बढ़िया, चढ़ा देबे कही के। हमन ले ज्यादा होशियार वो रथे, है नहीं? हमला पूछे घलो नहीं, आपके बजट कतका हे चढ़ाए बर कही के। सही बोलत हो कि नहीं बोलत हो? काबर वहू जानत हे, 100 रुपया के लेख हमर मन के सोचेच नहीं बने भगवान बर। लेकिन एक ठन विचार करे के बात हे कि जे वस्त्र हे ते हमर शरीर ला नहीं ढक सके, जे सिक्का हे ते हमर बाजार में नहीं चल सके, का वो वस्त्र हे ते भगवान के शरीर ला ढकही? क्या वो वाले सिक्का हे ते भगवान के दरबार में चलही? चलही? नहीं चले। लेकिन नहीं, पतियहू नहीं, कोई दहला दहलक नहीं, मोर कर 200-300 पैसा आ जाही नहीं दाई हो, त 10 ठन ना चिरहा चिरहा नोट रथे। काबर बताओ? जे चिरहा वाला रथे तिही ल लिखा देथे 10 रुपया श्रद्धा महिला मानस मंडली कचना ला, इसे कही के, है नहीं? सही कहत हों, मजाक नहीं करत हों दीदी हो। त मैं यही कहत रहत हों भाई, समर्पण आप मन मोला थोड़े करत हो, भगवान के नाम में करत हो दई, है नहीं? दान आप दे रहे हो। कथे ना कि तुलसी सरोवर, कथे ना कि पंछी के पानी पिए घटे न सरोवर नीर केहे हे, है ना? और दान करे न धन घटे, कह गए दास कबीर केहे हे भैया, है ना? तो याद रखो, जब भी दान करहू ना तो निस्वार्थ भाव से करे करो दाई हो, चाहे कैसनो मन में आए, मत दे करो, लेकिन जब भी देना है ना तो सोच समझ के दान करे करो। काबर बताओ, वो ऊपर वाला बनिया है, है ना? हम हिसाब करन चाहे मत करन, वो जरूर हिसाब करथे। भगवान कहाथे कि होई अकाम, लेकिन जीव जो है वो जब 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 मन में कामना रही ना, जब कुछ भगवान ला मांगना रही ना, तभी हम भगवान के याद करथन, है ना? काबर? दुख में सुमरन सब करत है, सुख में करे ना कोय, और जो सुख में सुमरन करे उसे दुख काहे को होय, कहाथे। अब भगति मोरी तेहि शंकर, तो वास्तव में ये राम के भक्ति के लक्षण का होही भैया? ये राम भक्ति कहाथे कोन? तो बाबा गोसाई दास जी महाराज जो है वो सूत्र देते हैं कि बिनु छल, है ना, बिनु छल विश्वनाथ पद एहू, और राम भगति कर लक्षण एहू केहे हे, है ना? बिन छल विश्वनाथ पद नेहू और राम भगति कर लक्षण एहू केहे हे। जे बिना छल कपट के भगवान श्री शंकर जी महाराज के, विश्वनाथ मतलब जो देवों के देव महादेव के चरण में जेकर प्रीति ही ना, उही भगवान श्री रामचंद्र जी के भक्त के कहलाए के लक्षण ओकर में हे। काबर? ये भगवान शंकर और राम कतई एक अलग नहीं है, एक ही है। तो सबसे निवेदन करना चाहत हों मैं हा कि जब भी परमात्मा ला याद करबो ना तो कोई छल कपट नहीं, हर समय सिर्फ मांगे के लालसा लेके नहीं, कभी कभार निष्काम परमात्मा के चरणों में अपन श्रद्धा भक्ति भी अर्पण करे के भाव लेके भगवान ला याद करना चाहिए। तभे ये संसार में ना हमर जइसे जीव के कल्याण होही। काबर ये रामचरित मानस में सिद्धांत के बात आथे भइया कि 12 मथे घृत होई बरु अउ सिकता ते बरु तेल, अउ बिनु हरि भजन न भव तरे, यह सिद्धांत अपेल के हे, है ना? तो बिल्कुल ये कलयुग के प्राणी ला सिर्फ एके ठन चीज ला याद रखना हे दीदी हो, दाई हो, जतेक बइठे हो यहाँ संत जन हो, कि निस्वार्थ रूप से कभी कभार वो परमात्मा से भी हमला लगन लगाना हे, तब कहीं जाके ये पुनरपि जन्म अउ पुनरपि मरणम के ये चक्रव्यूह से, काबर सबसे बड़े साधन ला धर के आए हन ना हम, है ना? तेकर उपयोग करके हमला ये संसार रूपी भवसागर ले पार जाना हे। तो बाबा गोसाई दास जी महाराज किहिस कि मम कृत सेतु जो दर्शन करही, सो बिनु श्रम भवसागर तरही। तो निवेदन करत हों, अपन व्यस्तम समय में ना, अगर हो सकही तो कभी भगवान के बनाए हुए राम सेतु के भी आप मन दर्शन कर लेहू। राम सेतु, है ना, राम से ही तू है, अउ जेला राम बनाए हे ना, वो सेतु के निर्माण करके हम राम में ही समा जान, यही मंगल भाव। आइए, भगवान श्री सीताराम जी से, देवादिदेव महादेव से हम कामना करबो, पाटेश्वर महादेव से हम कामना करबो कि आपके ये मानस ग्राम ल सुख शांति धन धान्यता से परिपूर्ण रखे। सदैव आप सब मन हो जो मन स्वस्थ रहो, मस्त रहो और भगवान के भक्ति में इसने झूमत गावत रहो। यही हमर मानस परिवार की ओर से मंगल भाव हे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग। बोलिए हनुमान जी लला।